नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभयविनाशिनी शिवे रक्षा जगद्धात्रे प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगन्मोक्षकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटां घोरां मुण्डमालाविभूषितां हारार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरं वर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामाया नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धा विद्याधरगुणैर्युतां मन्त्रसिद्धिं प्रदां योनिं सिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमयीमुग्रं तारामुग्रं गणैर्युतां नीलां नीलघनं श्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यां माद्यगुरोराद्या माद्यनाथप्रपूजितां श्रीदुर्गां धनदामत्र पूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरां सुन्दरी बाला मबालगणपूजितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारिणीं सर्व शिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदानित्यां मनित्यं गणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्याया मर्जितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं माहेशभक्तमाहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दिनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवां अट्टहासमट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीश्वरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रा च बङ्गलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारां सारं मन्त्रं सिद्धये इत्येवं वरारोहे स्तोत्रं सिद्धिकरं प्रियं पठित्वा मोक्षमाप्नोति सत्यं वे गिरिनन्दिनीं कुञ्जवारे चतुर्दश्यां मायां जीववासरे शुक्रे निशिगते स्तोत्रं पठित्वा मोक्षमाप्नुयात् त्रिपक्षे मन्त्रसिद्धिं स्यात् स्तोत्रपठ्ठादिशङ्करे चतुर्दश्यां निशां भागे शनिभौमदिने तथा निशामुखे पठे स्तोत्रं मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् केवलं स्तोत्रपठ्ठादि मन्त्रसिद्धेरनुत्तमा जगर्ति सततं चण्डी स्तोत्रपाठात् भुजङ्गिनी नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभयविनाशिनी शिवे रक्षा जगद्धात्रे प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगन्मोक्षकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटां घोरां मुण्डमालाविभूषितां हारार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरं वर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामाया नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धा विद्याधरगुणैर्युतां मन्त्रसिद्धिं प्रदां योनिं सिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमयीमुग्रं तारामुग्रं गणैर्युतां नीलां नीलघनं श्यामां नमामि नीलसुन्दरीं
श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाद्यगुरोराद्या माद्यनाथप्रभूजितां श्रीदुर्गां धनदामत्र पूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरां सुन्दरी बाला मबालगणपूजितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारिणीं सर्वा शिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदानित्यां मनित्यं गणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्याया मर्जितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं माहेशभक्तमाहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दिनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवां अट्टहासमट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीश्वरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रा च बङ्गलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारां सारं मन्त्रं सिद्धये इत्येवं वरारोहे स्तोत्रं सिद्धिकरं प्रियं पठित्वा मोक्षमाप्नोति सत्यं वे गिरिनन्दिनीं कुञ्जवारे चतुर्दश्यां मायां जीववासरे शुक्रे निशिगते स्तोत्रं पठित्वा मोक्षमाप्नुयात् त्रिपक्षे मन्त्रसिद्धिं स्यात् स्तोत्रपठ्ठादिशङ्करे चतुर्दश्यां निशां भागे शनिभौमदिने तथा निशामुखे पठे स्तोत्रं मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् केवलं स्तोत्रपठ्ठादि मन्त्रसिद्धिरनुत्तमा जगर्ति सततं चण्डी स्तोत्रपाठात् भुजङ्गिनी नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभयविनाशिनी शिवे रक्षा जगद्धात्रे प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगन्मोक्षकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटां घोरां मुण्डमालाविभूषितां हारार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरं वर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामाया नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धा विद्याधरगुणैर्युतां मन्त्रसिद्धिं प्रदां योनिं सिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमयीमुग्रं तारामुग्रं गणैर्युतां नीलां नीलघनं श्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाद्यगुरोराद्या माद्यनाथप्रभूजितां श्रीदुर्गां धनदामत्र पूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरां सुन्दरी बाला मबालगणपूजितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारिणीं सर्वा शिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदानित्यां मनित्यं गणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्याया मर्जितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं माहेशभक्तमाहेशीं महाकालप्रपूजितां
प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दिनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजाम् अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशिं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवाम् अट्टहासमट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीश्वरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रा च बङ्गलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारां सारं मन्त्रं सिद्धये इत्येवं वरारोहे स्तोत्रं सिद्धिकरं प्रियं पठित्वा मोक्षमाप्नोति सत्यं वे गिरिनन्दिनीं कुञ्जवारे चतुर्दश्यां मायां जीववासरे शुक्रे निशिगते स्तोत्रं पठित्वा मोक्षमाप्नुयात् त्रिपक्षे मन्त्रसिद्धिं स्यात् स्तोत्रपठ्ठादिशङ्करे चतुर्दश्यां निशां भागे शनिभौमदिने तथा निशामुखे पठे स्तोत्रं मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् केवलं स्तोत्रपठ्ठादि मन्त्रसिद्धिरनुत्तमा जगर्ति सततं चण्डी स्तोत्रपाठात् भुजङ्गिनी नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभयविनाशिनी शिवे रक्षा जगद्धात्रे प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगन्मोक्षकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटां घोरां मुण्डमालाविभूषितां हारार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरं वर्णलङ्कारभूषितां हरिप्रियां महामाया नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धा विद्याधरगुणैर्युतां मन्त्रसिद्धिं प्रदां योनिं सिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमयीमुग्रं तारामुग्रं गणैर्युतां नीलां नीलघनं श्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीम् आद्यामाद्यगुरोराद्या माद्यनाथप्रभूजितां श्रीदुर्गां धनदामत्र पूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरां सुन्दरी बाला मबालगणपूजितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारिणीं सर्वा शिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदानित्यां मनित्यं गणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्याया मर्जितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं माहेशभक्तमाहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दिनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजाम् अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशिं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवाम् अट्टहासमट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीश्वरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रा च बङ्गलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारां सारं मन्त्रं सिद्धये इत्येवं वरारोहे स्तोत्रं सिद्धिकरं प्रियं पठित्वा मोक्षमाप्नोति सत्यं वे गिरिनन्दिनीं कुञ्जवारे चतुर्दश्यां मायां जीववासरे शुक्रे निशिगते स्तोत्रं पठित्वा मोक्षमाप्नुयात् त्रिपक्षे मन्त्रसिद्धिं स्यात्
स्तोत्रपट्ठादिशङ्करे चतुर्दश्यां निशां भागे शनि भौमदिने तथा निशामुखे पठे स्तोत्रं मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् केवलं स्तोत्रपट्ठादि मन्त्रसिद्धिरनुत्तमा जगर्ति सततं चण्डी स्तोत्रपाठात् भुजङ्गिनी। नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभयविनाशिनी शिवे रक्षा जगद्धात्रे प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगन्मोक्षकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटां घोरां मुण्डमालाविभूषितां हारार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरं वर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामाया नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धा विद्याधरगुणैर्युतां मन्त्रसिद्धिं प्रदां योनिं सिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमयीमुग्रं तारामुग्रं गणैर्युतां नीलां नीलघनं श्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यां माद्यगुरोराद्या माद्यनाथप्रपूजितां श्रीदुर्गां धनदामत्र पूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरां सुन्दरी बाला मबालगणपूजितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारिणीं सर्वा शिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदा नित्यां मनित्यं गणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्याया मर्जितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं माहेशभक्तमाहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दिनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवां अट्टहासमट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीश्वरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रा च बङ्गलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वा विद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारां सारं मन्त्रं सिद्धये इत्येवं वरारोहे स्तोत्रं सिद्धिकरं प्रियं पठित्वा मोक्षमाप्नोति सत्यं वे गिरिनन्दिनीं कुञ्जवारे चतुर्दश्यां मायां जीववासरे शुक्रे निशिगते स्तोत्रं पठित्वा मोक्षमाप्नुयात् त्रिपक्षे मन्त्रसिद्धिं स्यात् स्तोत्रपट्ठादिशङ्करे चतुर्दश्यां निशां भागे शनि भौमदिने तथा निशामुखे पठे स्तोत्रं मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् केवलं स्तोत्रपट्ठादि मन्त्रसिद्धिरनुत्तमा जगर्ति सततं चण्डी स्तोत्रपाठात् भुजङ्गिनी। नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभयविनाशिनी शिवे रक्षा जगद्धात्रे प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगन्मोक्षकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटां घोरां मुण्डमालाविभूषितां हारार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरं वर्णालङ्कारभूषितां हरिप्रियां महामाया नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धा
विद्याधरगुणैर्युतां मन्त्रसिद्धिं प्रदां योनिं सिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमयीमुग्रं तारामुग्रं गणैर्युतां नीलां नीलघनं श्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीम् आद्यामाद्यगुरोराद्या माद्यनाथप्रभूजितां श्रीदुर्गां धनदामत्र पूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरां सुन्दरी बाला मबालगणपूजितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारिणीं सर्वा शिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदा नित्यां मनित्यं गणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्याया मर्जितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं माहेशभक्तमाहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दिनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजां अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवाम् अट्टहासमट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीश्वरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रा च बङ्गलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारां सारं मन्त्रं सिद्धये इत्येवं वरारोहे स्तोत्रं सिद्धिकरं प्रियं पठित्वा मोक्षमाप्नोति सत्यं वे गिरिनन्दिनीं कुञ्जवारे चतुर्दश्यां मायां जीववासरे शुक्रे निशिगते स्तोत्रं पठित्वा मोक्षमाप्नुयात् त्रिपक्षे मन्त्रसिद्धिं स्यात् स्तोत्रपठ्ठादिशङ्करे चतुर्दश्यां निशां भागे शनिभौमदिने तथा निशामुखे पठे स्तोत्रं मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् केवलं स्तोत्रपठ्ठादि मन्त्रसिद्धेरनुत्तमा जगर्ति सततं चण्डी स्तोत्रपाठात् भुजङ्गिनी नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभयविनाशिनी शिवे रक्षा जगद्धात्रे प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगन्मोक्षकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकटां घोरां मुण्डमालाविभूषितां हारार्चितां हराराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गौरं वर्णलङ्कारभूषितां हरिप्रियां महामाया नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धा विद्याधरगुणैर्युतां मन्त्रसिद्धिं प्रदां योनिं सिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमयीमुग्रं तारामुग्रं गणैर्युतां नीलां नीलघनं श्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गी श्यामघटिकां श्यामवर्णविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विकटां घोरनादिनीं आद्यामाद्यगुरोराद्या माद्यनाथप्रभूजितां श्रीदुर्गां धनदामत्र पूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरां सुन्दरी बाला मबालगणपूजितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवध्येयां सनातनीं सुन्दरीं तारिणीं सर्वा शिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूज्यां
ब्रह्मविष्णुहरप्रियां सर्वसिद्धिप्रदा नित्यां मनित्यं गणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्यायामर्जितां सर्वसिद्धिदां विद्यासिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं माहेशभक्तमाहेशीं महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दिनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजाम् अष्टादशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथ प्रियां विश्वेश्वरीं शिवाम् अट्टहासमट्टहास प्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीश्वरसुन्दरीं षोडशीं विजयां भीमां धूम्रा च बङ्गलामुखीं सर्वसिद्धिप्रदां सर्वविद्यामन्त्रविशोधिनीं प्रणमामि जगत्तारां सारं मन्त्रं सिद्धये इत्येवं वरारोहे स्तोत्रं सिद्धिकरं प्रियं पठित्वा मोक्षमाप्नोति सत्यं वे गिरिनन्दिनीं कुञ्जवारे चतुर्दश्यां मायां जीववासरे शुक्रे निशिगते स्तोत्रं पठित्वा मोक्षमाप्नुयात् त्रिपक्षे मन्त्रसिद्धिं स्यात् स्तोत्रपठ्ठादिशङ्करे चतुर्दश्यां निशां भागे शनिभौमदिने तथा निशामुखे पठे स्तोत्रं मन्त्रसिद्धिमवाप्नुयात् केवलं स्तोत्रपठ्ठादि मन्त्रसिद्धेरनुत्तमा जगर्ति सततं चण्डी स्तोत्रपाठात् भुजङ्गिनी।